श्री हनुमत्तांडव स्तोत्रम ध्यानम वंदे सिंदूरवर्णाभम लोहितांबरभूषितम रक्तांगरागशोभाढ्यम सोणापुच्छम कपीश्वरम भजे समीरनंदनम सुभक्तचित्तरंजनम दिनेशरूपभक्षकम समस्तभक्तरक्षकम सुकंठकार्यसाधकम विपक्षपक्षबाधकम समुद्रपारगामिनम नमामि सिद्धकामिनम सुसंकितं सुकंठभुक्तवान् हि यो हितम् वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवंगनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन संख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत्सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसंपदः त्वलंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्रांगनंदधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम्।
वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथसेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत्सु चेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः पलंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्रांगनंदधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत तांडवं कृतम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं
रक्तांगरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरं सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत्सु चेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः त्वलङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं
सोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथसेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत्सु चेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसंपदः पलंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्रांगनंदधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरम्
भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथसेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघूत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत्सु चेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः त्वलङ्गराज सत्कृपा कटाक्षभाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं
दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनम् सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकम् नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत्सु चेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः त्वलङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं
समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकम् नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत्सु चेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः पलंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्रांगनंदधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत तांडवं कृतम्।